सबको प्रणाम करै छी। यूट्यूब चैनल पर स्वागत है। चर्चा का भजन लेके आयल छी, सुनबै ले जा रहल हूँ। कैसे मिलल कमेंट करके जरूर बताएं। गुड़िया की मम्मी जाती है चर्चा में, गुड़िया की मम्मी जाती है चर्चा में, पहन के परिया सारी। सजन माँ हमरो के बलमुआ हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजन माँ हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। कितना दिन से सोचत रहली, कबो न गईली चर्चा में। दिन से सोचत रहली, कबो न गईली चर्चा में। चर्चा सुन के रहल न जाला, कब जाइब हम चर्चा में। चर्चा सुन के रहल न जा, कब जाइब हम चर्चा में। सजनवा हमरो के बलमुआ हमरो के ते जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजनवा हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। एक घर चर्चा दू घर चर्चा, चर्चा होला घर घर में। चर्चा सुन के रहल न जाला, कब जाइब हम चर्चा। कितना दिन से सोचत रहली, कबो न गईली चर्चा में। सजनवा हमरो के बलमुआ हमरो के ते जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजनवा हमरो के ते जाय दे, चर्चा करे ल जल्दी। भले नदी ह सोना चानी, आस पूरा दे हमरा के। भले नदी ह सोना चानी, आस पूरा दे हमरा के। चर्चा करे ले जैबे करब, दिल में श्रद्धा हमार बा। चर्चा करे ले जैबे करब, दिल में श्रद्धा हमार बा। हुनके कृपा से साजल बानी, हुनके कृपा से साजल बानी, सिंदूरा सकल हमार बा। सजनवा हमरो के बलमुआ हमरो के ते जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजनवा हमरो के ते जाय दे, चर्चा करे ल जल्दी। कितना दिन से सोचत रहली, कबो न गईली चर्चा में। कितना दिन से सोचत रहली, कबो न गईली चर्चा में। चर्चा सुन के रहल न जाला, कब जाइब हम चर्चा में। गुड़िया की मम्मी जाती है चर्चा में, गुड़िया की मम्मी जाती है चर्चा में, पहन के परिया सारी। सजनवा हमरो बलमुआ हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजनवा हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। भले नदी ह गहना गुड़िया, आस पूरा दे हमरा के। भले नदी ह सोन चानी, आस पूरा दे हमरा के। चर्चा करे ले जैबे करब, समझाई ले तोहरा के। चर्चा करे ले जैबे करब, समझा ले तोहरा के। कितना दिन से सोचत रहली, कबो न गईली चर्चा में। सजनवा हमरो के बलमुआ हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजनवा हमरो के ते जाय दे, चर्चा करे ल जल्दी। सजनवा हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी। बलमुआ हमरो के जाय दे, चर्चा करे ल जल्दी।